जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई। परिणाम भोजपुरी जहां आज की रिपोर्ट में रउआ लोग के बतावे जा रहल बानी की सुपरस्टार खेसारी लाल यादव के फिल्म दबंग सरकार जो कि काल से यानी कि 30 नवंबर से आप लोग के नजदीकी सिनेमा घर में रिलीज होके जा रहल बिया। जी हाँ भैया, मुंबई, झारखंड और बिहार में एक साथ फिल्म के रिलीज कई जा रहा बा। आप लोग बता दी कि फिल्म दबंग सरकार के सेकंड ट्रेलर, जी हाँ भैया, दूसरा का ट्रेलर भी रिलीज कर दिया गया बा जी म्यूजिक भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। जो ना ट्रेलर में आप लोग के कुछ अलग सीन, अलग लुक और कुछ फाइट एक्शन भी देखे मिली। तो मिला जुला के सेकंड ट्रेलर जो कि बहुत ही बढ़िया लग रहा बा जी म्यूजिक भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गया बा। और कल से आप लोग के नजदीकी सिनेमा घर में यानी कि 30 नवंबर से दबंग सरकार फिल्म लग जाए। जी हाँ भैया, आप लोग बता दें कि फिल्म दबंग सरकार में खेसारी लाल यादव और आकांक्षा अवस्थी जो कि मेन लीड रोल में बालोग और एक फिल्म में 2 आइटम सॉन्ग करत नजर आई आप लोग एक काजल लखमानी। तो बहुत ही जबरदस्त फिल्म के ट्रेलर आप लोग बता दें कि फिल्म के फर्स्ट लुक, सेकेंड लुक भी जब जारी हुई रहे तो भोजपुरिया दर्शक जम के अपन आशीर्वाद दिले रहन। और फिल्म बहुत चर्चित फिल्म भी बहुत दिन से फिल्म के भोजपुरिया दर्शक इंतजार कर रहे बारे। कई गो फिल्म के रिलीज डेट भी टल गई, लेकिन फाइनली 30 नवंबर यानी कि कल से आप लोग नजदीकी सिनेमा घर में रिलीज हो जाए फिल्म दबंग सरकार। तो भैया आप लोग जरूर ही जाई जा, फिल्म के देखी जाओ और अपन प्यार दुलार खेसारी लाल यादव के जरूर दी जा। तो भैया आप लोग ये रिपोर्ट कैसा लागल, खेसारी लाल यादव की नया लुक कैसा लागल, अपन राय जरूर कमेंट बॉक्स में बताई जा। और वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। और भोजपुरी के हर खबर जाने खातिर अपन भाषा वाला चैनल के जरूर ही सब्सक्राइब कर लीजिए। तो भैया मिला तनी अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।